हेलो दोस्तों, राधे राधे। स्वागत है मेरे एक और नए ब्लॉग में। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। तो भाई, यो मॉर्निंग का टाइम है और सुबेरे सुबेरे आ गए थे नलके। तो नलके आ गए थे तो ऊपर की टंकी भरण का काम तो हो गया था और ये बाल्टी बुल्टी हैं जो ड्राम वगैरह है ये भर रही थी। और साथ ही साथ ये है कि वे घर के जो पाणी आले काम है ना, वो इब नलके आ रही हैं, तो 15-20 मिनट में ये सब काम मेरे हो जाएंगे, क्योंकि कपड़्या की मशीन भी साथ ही साथ चला दी थी मैंने और जन बारी झाड़ी का काम तो मैंने पहले ही कर लिया था। और नलक्या का लोभ वो है जिद भाई कूलर कालर सारे भर लेवां हां, क्योंकि आध पौन घंटे नलके सप्लाई आले छोड़ दे हैं ना, तो इसमें फिर है ना सुबेरे सुबेरे जो पाणी आले जरूरी काम हो है ना, वो जल्दी जल्दी निमटाण की कोशिश करां। टाइम ये 8 या 8:15 बजे सी का होया है। बस आज बखत तै ही छोड़ दिए उनने नलके, तो चलो यो भी उनका धन्यवाद है, क्योंकि दिन में ज़्यादा धूप हो जाए है और भाई दिन में है ना नलके नहीं आवां है ना, तो एक भड़क सी रह जा ना, तो अंदर ढंग तै आराम करण पावां हां, क्योंकि बार बार में नलक्या की कानी ध्यान रह जा है कि कदे नलके खाली ना चालण लाग जा, तो या भी एक दिमाग में भड़क रवे है। और इब सुबेरे सुबेरे नलके आ लिए ना, तो फिर ये है कि दिन में आराम करण का अच्छे खासा टाइम मिल जाएगा। तो यो जा रहा था दुकान पर, पर घर आल्या ने भेज रखा था, तो कुछ सामान मन्ने भी मंगा लिया था। मखा दुकान पर तो जावे है, तू मेरा यो सामान भी ल्या दे भाई। तो पाणी भरण का काम तो हो गया था और ईब लागी थी मैं अपना कूलर भरण के खातिर, क्योंकि मौसम तो बादलवाई का हो रहा था, लेकिन दिन में इतनी ज़्यादा धूप हो गई थी और फिर भाई यो मन्ने भरना भी था, क्योंकि एक बार इसने दिन में भरां हां और एक बार शाम ने। गर्मी मचका इतना हो जाए है कि दिन में भी मैं चला के नहीं इसका आगे लेटी रहा करूँ हूँ, रात ने जन भाई ज़रूरत पड़े है। तो भैंस नुहाणी थी मन्ने उरे आंगण में खड़ी करके, लेकिन भाई बड्डा का ऑर्डर आ गया था कि या नलकी लगा दे, हम म्हारी भैंस भी नुहा लेंगे, यानी कि मेरे ससुर और की जो पशु हैं ना, उनने भी नुहाण की प्लाट में वो था, तो नलके आवां हैं उस दिन भाई नलकी लगा के न और ये नुहा लिया करे है। लेकिन एक मिस्टेक होगी, मोटर का प्रेशर ज़्यादा हो रहा था और नलकी या थी थोड़ी सी छोटी, ये छोटी नहीं, मेरी भीड़ी, पाणी इतना है ना वो नहीं कर रही थी, आगे लग पहुँचा नहीं रही थी और या नलकी में घल भी नहीं रही थी। तो इतने ज़्यादा परेशान होए हां, बहुत ज़्यादा, क्योंकि इसने आराम तै इस आंगण में खड़ी करके नुहा लिया करां हां, लेकिन उनका लोभ में है ना इतने ज़्यादा परेशान होए हां तीनों के तीनों। और फिर भी अपने घर ने जो बाल्टी भरेड़ी थी ना, उसते तो भैंस ने पाणी प्याया था और बस या नहाण पाई थी। इतने फिर पाणी में दुखी हो लिए थे, तो फिर या नलकी ले जाकर दूसरे नलका में फिट करी थी, जिद उनकी भैंस नहाई थी। या तो नहा ली थी, क्योंकि या तो एक थी, उनके डांगर थे भाई दो या तीन, एक गाय थी और दो भैंस थी, तो इस वजह से इसमें मखा नलके चले जाएंगे उरे आला पाणी में, तो वो नहाण नहीं पावेंगी, क्योंकि पाणी ही नहीं पीण पावां। फिर उन होती पर तो बाल्टी ले जा ले जाकर पाणी प्याणा पड़ा और फिर भाई उनका जी दुखावां। तो बड़ी मशक्कत के बाद और इतने दुखी होने के बाद में फाइनली इस भैंस ने तो पाणी पी लिया था और या नहा के ना हमने बांध दी थी खोर पर ने, क्योंकि थोड़ा सा बखत था, इब 8:30 हुए थे और इसकी खोर में स्यानी भी बच रही थी, तो इसके लगा के चून और इसने खोर पर बांध आए थे। और बादलवाई से हो रहे थे कि बस आध पौन घंटा में बारिश आए जागी, लेकिन भाई बादल बादल कर ले है, बारिश ने तो एक टपका भी नहीं गेरा है यो। तो इसा करड़ा काम कर रखा है इस गर्मी ने और मचका ने। और भाई बालक भीज भीज के इतने खुश हो रहे थे, साथ ही साथ मैं भी भीज गई थी, क्योंकि इस नलकी ने डाटण के चक्कर में चुगरदे तो पाणी खिंड रहा था, तो मैं भी भीज गई थी। तो फिर मखा चलो सारे काम छोड़ कर ना अपना नहाण का काम पहले कर लूँगी, क्योंकि भीजेड़ी पे तो भाई मेरे पे तो काम बण्या नहीं करे है। मेरा तो ये है कि भीजे पीछे फिर मैं तो पहला काम अपना नहाण का ही करया करूँ हूँ। तो बस इसने मैं डांट लगा रही थी कि तू मान्या कोनी मेरी बात, पाणी का प्रेशर ज़्यादा है, नलकी डटे नहीं की। तो यो अपना थोड़ा सा ज्ञान बांट रहा था और ये सोच रहा था कि भाई मम्मी ने लगानी नहीं आई, लेकिन इसने भी पूरी मेहनत करके देख ली। फिर आखिरी में मेरी बातें मानी कि हाँ मम्मी, तू सही कह रही थी, इसमें या नलकी में पाणी नहीं घलेगा। तो भाई आखिरकार भाई थोड़ी सी मस्ती, थोड़े से मजाक, थोड़ी सी डांट लगा कर ना अपना काम पाणी भरण का कर लिया था। और ये साथ ही साथ बाल्टी भर रही थी, क्योंकि ये पाणी वेस्ट होण लाग रहा था, तो मैं कहा चलो पाणी भर लूँ। ये लैटरिन बाथरूम जो भी मैंने साफ करने थे, मतलब ये पाणी का आज मैंने पूरा फ़ायदा ठा लिया है। और आंगण में जड़े लग पाणी खिंड रहा था, उड़े लग अपने झाड़ू मार के न, और इब मैं नहा के न आ गई थी सूर्य ने जल देण की खातिर। तो भाई सूर्य ने जल देने के बाद में और एक लोटा भाई छोटा शिवलिंग ल्या रख्या है, तो उसने दे दिया करूँ। देखो भाई, मंदिर में तो मेरे पै जाया नहीं जावै, घर के काम इतने हो जाए और मंदिर में लाग जा भाई 1-1.5 घंटा, क्योंकि भीड़ ज़्यादा होवै है और मन्ने हो जाए है लेट। 9-10 बजे मंदिर में जावां तो मन्ने खुद ने शर्म आण लाग जाए है कि भाई इतनी लेट आवै है मंदिर में, क्योंकि 6 बजे से लारा लाग जाए है मंदिर में जाण की खातिर। 9 बजे तक सब दिया बाती करके न मंदिर में तो आ जाया करें। तो इस वजह से मैं तो अपने पूजा पाठ और सूर्य ने जल देण का काम घर पे ही कर लिया करूँ हूँ। इब हो गया है भाई स्यानिया का टाइम, तो स्यानिया का टाइम हो गया 4:30 एक बजे सी का। तो इब या मैंने थोड़ी सी खल बे दी है इसकी, और इब मैं चाल पड़ी हूँ अपने स्यानी गेरण की खातिर भैंस ने, क्योंकि बादलवाई है। और दिना तो मैं 5 एक बजे सी बेया करूँ हूँ, लेकिन आज थोड़ी सी बादलवाई इसने बखत कर ली है, धूप है नहीं, तो मैं कहा चलो मौसम अच्छा हो रहा है, तो मैं कहा स्यानी गेरण का काम कर दूँ। इतने बांधूंगी, इतने 4:45 का टाइम हो जाएगा। और या भी है भाई आराम तै अपने पंखा नीचे आराम तै बैठी है अपनी मस्ती में। तो ये बस मैंने दो तासड़े भर के न खोर में गेर आई थी, साथ ही साथ ब्लॉग बनाने का काम कर रही थी, क्योंकि भाई ये लोभ हो जाए है कि काम करती करती दूसरा आदमी की तो हेल्प मिले नहीं। और भाई स्टैंड है मेरा बड़ा, एक जगह लगा के छोड़ दूँ उन्हें तो फिर क्लिप एक ही जगह की बनन पावे है, वो फिर मैं ज़्यादा क्लिप मन्ने अच्छी कोन लागे, खुद ने अच्छी कोन लागे कि एक जगह की क्लिप मन्ने अच्छी कोन लागे, तो इस वजह से फिर मैं स्टैंड बाहर न ल्याई नहीं। और फिर अपने साथ ही साथ एक हाथ तै फोन और एक हाथ तै अपना तूड़ी गेरण का काम कर रही थी। किते न्यार बोले हैं, किते तूड़ी बोले हैं, किते स्यानी बोले हैं, तो भाई अलग-अलग गामां में अलग-अलग भाषा तै इस तूड़ा का नाम लिया जावे है। म्हारे तो अपने तूड़ी कहा करा, हाँ, तो मैं अपनी भाषा में इसने तूड़ी कह रही हूँ। तो बस स्यानी गेरण का काम हो गया था। इब इसमें पानी गेर के न अच्छी तरह से मिला के न, और भाई यो थोड़ा सा चून लेकर आई थी, यो इसमें मिक्स करके न एक बार तो इसने खोर पे ही बांध दूंगी और फिर अपना खल भीज जाएगी 1-1.5 घंटे में, तो फिर इसको ऊपर मैं खल गेर जाऊंगी, क्योंकि बचेगी ना वा स्यानी उसमें, फिर वा खल के लोभ में उस सारी स्यानी ने या खा लेगी। तो भाई एक ही भैंस है, ज़्यादा पशु है नहीं, लेकिन ये है भाई मोल का ल्या के न इसने भी बहुत मुश्किल हो जाए है चराना, लेकिन बालका के दूध की खातिर यो लोभ हो जाए है कि भाई घर का धीणा हो जाएगा तो बालक थोड़ा घणा ये है कि खा लेंगे। आगे तो बेरा कोन भाई पशु राखे जाएंगे या नहीं राखे जाएंगे। और या भैंस भाई घर की काटड़ी थी, फिर या बेच दी थी, बेच तो के दी थी, घर की घर में ही खरीद ली थी और घर की घर में ही मन्ने खरीद ली। या तो इस तरिया पहले देवर ने खरीद ली थी, फिर मन्ने उस पर खरीद ली। या 6-7 बार ब्याह ली है, या भी बेचारी उम्र की हो रही है। तो इसके बाद में मैं आ गई थी अपना चाय बनाने की खातिर। चाय मैंने चढ़ा दी थी। ये बर्तन दोपहर मांजे थे, इनका पानी बिल्कुल सूख गया था, तो ये मैं इनने छिक में तै ऊपर लगाण लाग गई हूँ और साथ ही साथ मेरी चाय उबल रही है, तो इसमें भी ध्यान है। तो मैं कहा चलो अच्छा खदका लाग जान दे चाय में, इससे पहले मैं कहा रसोई में तै इन में तै बाहर ही निकाल लूँ। और भाई दो कमरिया में तै एक रसोई में तै झाड़ू मारी थी ना, तो मेरा जी दुखी इतना हो गया था कि बरामदा में तै बाहर ही काढ़नी मन्ने मुश्किल हो गई थी। फिर 2 मिनट में कूलर के नीचे जाकर न बैठी और फिर जाकर न मैंने अपना चाय छान के न और चाय पीण का काम करया था। आ जाइए आप सब भी चाय पी लीजिए भाई, कल फिर मिलांगे एक और प्यारे से ब्लॉग के साथ। तब तक राम राम।